भई नकतेसरी। हो सिद्ध रो चार कूट में नाम, ये वीरा मारा चार कूट में नाम। तो ए छावलिया गावणिया गा गया। हमें तारजी बोले, मुंडा आडा दाटा ही मारो, हमें बे बातां कोनी। क्या हमें मुंडो ढकण वाली टेम आई है के हमें गावणिया बे होता, थोड़े एक दिनां में लोग कान भळे ढकी। क्या के बेड़ी छावलियां बैठे कोनी जणा हमें कान ढक लो, वा ठीक है, गावे है, आपां रे जागण लगाणो है, और सिद्धां री कीर्तियां कराणी है, लेकिन बे माया तो बायां मिट गई है। और हर साल ओ स्टेज होतो, बजावणी हागी, साउंड आला ही हागी, लेकिन गावण आला में फर्क पड़ गयो बायां, देख लो। बा और तो हमें क्यों ही कोवे नी, लेकिन दिखावता रिया थे के हमें है तो बियां री कोई घर रा ही। जी धपाया, काठी छाती करिया, नगत मना आपां रो हेलो बिल जरूर हुणेला। किसी प्रकार बायां बे रंगत लगावता जिकी तो रंगतां रही कोनी हमें। पण नयो साल है नी, इरे वास्ते भगतां रो भाव है, जणे हगळा भेळा होवे। हर के धोरा वाली धरती रे बनड़े, धोरा वाली धरती। बना। अरे ऊभोड़ा अरड़ावे बना बिच्छूड़ा रा फांदोड़ा। ए ऊभोड़ा अरड़ावे, ए ऊभोड़ा अरड़ावे। ए सरपों रा थाया संदेला बस रे धणी म्हारा। ए सरपों रा थाया संदेला बसी। ए म्हारे बालूड़े ने धावे, बना ने धावे थारो। ए कसक ना रेवे। ए धोरां री धरती रो नखत देवता। अरे उजळकी धरती रो सच्चो देवता रे। जोड़ सिद्ध दोय कर जोड़, सिद्ध दोय कर जोड़। एक घियो माखण केवे ओ, बना दोय कर जोड़, सिद्ध दोय कर जोड़, बना दोय कर जोड़। हो दोय कर जोड़, सिद्ध दोय कर जोड़, बना दोय कर जोड़ सिद्ध ने। अरे घियो माखण केवे ओ। अरे बचन निभाई सिद्ध बेलड़ो रे धणी मारा। ये मारो बचन निभाई सिद्ध बेलड़ो। ये मारे नखत बना रे, आवे रे, बालू रे, बालू रे, आवे रे। तो आज रो जागरण एक श्याम नखत बना के नाम जागरण लाग रियो है। सिंधगुरु धाम कुंभा नाडी, सिंधगुरु नोखा रोड रे माथे कुंभा नाडी नखत बना री धाम पर, और आयोजक कर्ता श्री नखत बना मित्र मंडल मोहनपुरा नोखा। बहुत बहुत धन्यवाद है कार्यकर्ता ने सगळा ने, जिको हर साल ई हिसाब रो आयोजन करे। लगदा दे युवा टीम ने, नखत बना मित्र मंडल मोहनपुरा, बहुत बहुत धन्यवाद। नखत बना री कृपा हमेशा आप पर ई हिसाब ही बणोड़ी रेवे। और सिंधगुरु धाम रा परम गादीपति राजू जी सोनी, नोखा मंडी निवासी, और आज रे जागरण रा मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया। ओ जागरण बियां रे निमित्त ही करोड़ो है हर साल। आदमी तो जा परे लेकिन बियां री वासना भायां अमर रह्या करे। अर ओ जागरण जिते लागी, अर ई हिंदगुरु धाम माथे जिते ओ ग्रुप I नी, जिते मुख्य कलाकार तो सीताराम जी पंचारिया ही रेवेला। गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया और संपतलाल जी उपाध्याय, सीताराम जी रा हाळा बाबू लाटेसर, राठी ने स्टेपणिया में भगवान जी पंचारिया। क्या मैं तो पहला ही स्टेपणिया में हूँ, अभी स्टेपणिया में ही, हाँ। हाँ, आज रो म्यूजिशियन कीबोर्ड पर आनंद भाई, राजस्थानी श्री बालाजी निवासी। वाह भाई आनंद भाई। और पैड पर राजेश भाई जाजड़ा, नोखा मंडी निवासी, ऐ नखत बना मित्र मंडल में भेळा, मोहनपुरा वाले में। रिदम पर साथ दे रिया है किशोर भाई, नापासर निवासी, बहुत ही अच्छी रिदम बजावे, बहुत बहुत धन्यवाद है। और झींझा पर साथ दे रिया है अंकल जी सोनलाल जी पंचारिया। वाह अंकल जी, यांरी महिमा तो सीताराम जी लख सकता, बाकी ना ये कोई गोल लगी गया नहीं। खासो टेम लागी। देख लो, सीताराम जी होता नी तो इतनी चाय को लेर बैठता नी। बे हड़के तो कुछ चिंता ठोके नी, चाय लेर बैठो है। पण हमें दाब दाब रखा बापुड़ा, चाय ले लिया करो, पहले ही पी लिया करो, झींझा छोड़ दिया करो, घर में बजावणा रा। तो अंकल जी ने धन्यवाद है, सोहनलाल जी पंचारिया झींझा पर साथ दिया है। सहयोग रे माने जग लेवड़ा ऊबा धर्मचंद जी सोनी, नखत बना धाम रा सिंधगुरु रा पुजारी, और अठीने भाई मनोज पंचारिया, सहयोग रे माने समस्त भक्त मंडल सिंधगुरु धाम माथे आज इत्ता भेळा होया, सगळा रो बहुत बहुत धन्यवाद है। अठीने रूप जी खाती आवड़ा है, स्वरूप रे धाम वाला, मनोज जी सोनी आवड़ा मान्याना वाला, नखत बना रा पुजारी तो भाया बहुत आज सिद्धां री लीला तो राकेश जी सोनी गजसुख देसर पांडरी नाडी धाम पधारोड़ा है। और आज रो वीडियो लाइव शूटिंग गुरु कृपा साउंड सिंधगुरु ताराचंद जी सोनी है तो वीडियो माथे है। और ऑडियो रिकॉर्डिंग गोपाल जी शर्मा करिया है नोखा आळा। आज रो साउंड सिस्टम गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु ताराचंद जी सोनी रो ऑपरेटिंग करता गोपाल भाई, बहुत बहुत धन्यवाद है। जय हो। सिद्धराव सोलंकी महाराज की, कुंभानाडी धाम की।